जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मुकेश किरण सीजी व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, अतके सुबह सुबह हमन अतने सुंदर मौसम में कहाँ जाए बर निकले हन, तो चलो आप मन ला आगे मैं बताहूँ। तो संगवारी हो, हमन कहाँ जाथन तेला, तो कतना सुंदर मौसम होए संगवारी हो आज के, और हल्का फुल्का बारिश भी स्टार्ट होत हे संगवारी हो। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में और व्लॉग ला पूरा तक देखो संगवारी हो। सुनो, ट्रेन जात हे, वीडियो बनात हव संगवारी हो। देखो ट्रेन जात, पैसेंजर वाला है ना। संगवारी हो, देखो मड़वा रानी वाला पहाड़ हरे, एकदम धुंधला धुंधला हवय पूरा। हाँ जी, पहाड़ मन में अइसने धुआं कइसे निकलथे बाबू? तो देख सकत हो संगवारी, एकदम धुआं निकलत हे, धुआं धुआं हो गए। आप मन ला दिखत भी नहीं होही ठीक से, रियल में नहीं दिखत हे संगवारी हो, तो मोबाइल में का दिखही, लेकिन नज़ारा बहुत खूबसूरत दिखत हे, है ना बाबू? तो सोनू रुक के फोटो लूँ बोलिस हे, तो महूँ वीडियो बना लेथों संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो व्लॉग में, हमन जात हन अभी गाँव। तो संगवारी हो, अब बहुत ज़्यादा पानी गिरना स्टार्ट हो चुके हे, देख सकत हो आप मन। लेकिन हमन के सफ़र नहीं रुकत हे संगवारी हो, काबर कि हमन ला ऐसे बारिश के साथ ही जाना है गाँव, और बारिश के फुल मजा लेथन संगवारी हो हमन। मस्त मज़ेदार मौसम हे। संगवारी हो, बहुत पानी गिरत हे और जगह जगह पानी भरे हे संगवारी हो, खेत मन में पानी भर गे हे। ओती कोरबा साइड नहीं गिरत रहिस संगवारी हो, एती बहुत पानी गिरत हे। तालाब जैसे भर भर गे हे, जगह जगह पानी, तरिया बने बने, छोटे तरिया, कइसे बाबू? तरिया बने हे संगवारी हो, जगह जगह पे छोटे छोटे खेत मन भर गे हे बहुत ज़्यादा। और हमन चांपा पहुँचे हन संगवारी हो अभी। चांपा पहुँचे हन हमन। एती देखो संगवारी, भरे हे पानी पूरा डबरी मन। तो चलो संगवारी, अपन बने रहो व्लॉग में, थोड़ी देर में मिलथन। ये भी गए। तो संगवारी हो, का बोलथे, हमन यहाँ पे रुके हावन बमनेडीह एक ठो होटल में, कुछ कुछ भजिया वजिया खाबो करके। तो मुंगेड़ी ऑर्डर करे हन संगवारी हो, तो चलो अपन बने रहो व्लॉग में और मैं दिखाहूँ आप मन ला। और संगवारी हो, एकदम मस्त जम के बारिश होत हे और बारिश में सफ़र बहुत मज़ा आथे, है ना जी? चलो मज़ा आथे ना? जय जोहार जी। जय जोहार संगवारी हो। तो आवाज़ नहीं है सही यार बाबू। तो संगवारी हो, मस्त बारिश होत हे। चलो मैं आप मन ला दिखात हूँ एक बार, ठीक है? तो संगवारी हो, देखो बारिश होत हे और बमनेडीह पहुँचेन हमन ह। और एती बनत हे गरम गरम मुंगेड़ी बनत हे संगवारी हो। दे अंकल जी ह बनात हे और सोनू ओती देखत हे अपन सामान मन ला। और यहाँ पे रखे हे सोनू अपन सामान ला संगवारी हो, दे। और मस्त यहाँ मिठाई उठाई भी है संगवारी हो। तो ये वाले टेबल में हमन बैठे हावन अभी, ये दे यहाँ पे। और देख सकत हो एती दे समोसा वमोसा बनने वाला है। तो सुबह से भैया मन तैयारी कर डालथे संगवारी हो नाश्ता पानी के। तो चाय पिए के भी मन होथे संगवारी हो, पूछथन चाय के व्यवस्था है कि नहीं। तो चलो अपन बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, मस्त भूख लगत हे हमन ला, 8 बज गे और हमन 6:30 बजे के निकले हन संगवारी हो। हाँ, और चाय भी बनत हे, चाय बनवाए हूँ मैं ह। तो चलो, बन गे बोलत हे भैया चाय, चाय एंजॉय करबो संगवारी हो। मस्त बारिश में मज़ा आथे यार, बोला तो, बोला बेबी। ए। नहीं आते कहाँ से संगवारी हो, बारिश के मज़ा। पहली लेगा नहीं बेबी घुमाया, का दिखा दे। चाय आ गे, देख सकत हो आप मन, पेरिस के चाय। संगवारी हो, चाय नहीं पिए टूरा वाला हा। हाँ, खींच दे, रुक जा। तो संगवारी देखो, बारिश होथे अउ एती मोर चाय आ गे, बारिश में चाय। तो एको सिप मार ले बाबू, गर्मी लागी मस्त। तो चलो संगवारी हो, मैं अपन चाय एंजॉय करूँ। तो संगवारी हो, हमन के मुंगेड़ी आ गे, देख सकत हो मस्त चना चटपटी और बारिश के साथ संगवारी हो। वहाँ पे बैठबो बोलत रहे संगवारी हो, लेकिन वहाँ पे ना थोड़ा ना कच्चा रिहिस करके हमन अंदर में बैठे हन, नहीं तो मस्त बारिश के साथ मजा आतिस खात खात। तो देख सकत हो संगवारी, एकदम फुल बारिश होत हे, एकदम ज़्यादा। और एती हमन क्या, सोनू तो खाए के शुरू कर डालिस। कैसे है जी? एक नंबर, नेक्स्ट लेवल बोल दे। और संगवारी मस्त मिर्ची है, मिर्ची चटनी है। और ये दे, तो संगवारी हो, आप मन भी एती से आना जाना करत हो बमझंडी साइड से, तो आप मन भी यहाँ रुक के खा सकत हो मस्त एकदम। चल, तो मोर मुँह में पानी आथे संगवारी हो, मैं खात हूँ अब। हाँ। तो संगवारी हो, अब निकलने वाला हन। ये दे बैग झिल्ली में डालत हे सोनू ह, काबर बारिश तेज हो गे हावय। निकलबो अब। हाव, हाव। तो संगवारी हो, पहुँच गए हन हमन ह घर। और संगवारी हो, पता है यहाँ ना बने हे फुटू सब्जी और छोटे छोटे वाला मशरूम, मशरूम कथा जी, का कथे ओला, मछली। तो संगवारी हो, मछली बने छोटे वाला और फुटू बने हे। और हमन पहुँच गए हन संगवारी हो, मस्त बारिश होथे एती भी। और शाम के फिर मम्मी यहाँ जाबो संगवारी हो हमन के। तो चलो संगवारी, अपन बने रहो व्लॉग में, ठीक है। संगवारी हो, बहुत ज़्यादा पानी गिरे के बाद मस्त धूप निकलत हे अभी 1 बजे। देख सकत हो आप मन कैसे होथे मौसम, और बहुत ज़्यादा तितली उड़त हे, है ना नोनी? तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं ना दिखात हूँ, मस्त मौसम एकदम सुंदर लगत हे, ठीक है। बैक कैमरा से दिखा। संगवारी हो, देखो मस्त एकदम हरा भरा पानी भरे हे और एकदम सब तरफ हरियाली छा गे संगवारी हो। देखो ए दे, ए नोनी, नोनी, तितली उड़त हे संगवारी हो बहुत ज़्यादा। देखो तितली उड़त हे, देखो, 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 ये दे, ये दे, तितली। और मस्त हवा चलत संगवारी हो, धूप भी निकलत हे। कहाँ है सूर्य देव? भाई दादा, दिखत नहीं संगवारी हो, धूप निकल गे मस्त। कत्ता टाइम बर धूप निकले हे त। और संगवारी हो, मैं शाम के जाबो मोर मइके। तो चलो, आप मन बने रहो संगवारी व्लॉग में। अभी सोनू कहाँ गे हे पता नहीं, खाना भी खाए नहीं आए, मैं तो खा डाले हूँ। मस्त पुटू सब्जी खाए हूँ संगवारी हो मैं, ये मस्त पुटू सब्जी खाए हूँ मैं, हाँ, मज़ा आ गई। और मछली भी। हाँ, ए नोनी के पापा ना संगवारी हो, तरिया ले पकड़ के लाए रहिस। तो संगवारी हो, भैया ह पकड़ के लाहे हमन बर मछली गाँव ले जाही करके। तो अभी हमन एला लेके जाबो संगवारी हो। तो अभी हमन निकलने वाला हन और हल्का हल्का बारिश होथे संगवारी हो, इसलिए हमन रास्ता की वीडियो नहीं बना पात हों। और डायरेक्ट मैं पहुँच के आप मन से मिलता हूँ संगवारी हो। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में, ठीक है संगवारी हो। देखो कितना सुंदर मछली लाए भैया, एकदम ताज़ा फ्रेश है संगवारी हो। तो संगवारी हो, पहुँच गए हमन ह एदे घर और मछली निमारत हे, तो मैं दिखात हूँ आप मन ला। ऐसे, ऐसे घूम के आना। ए तो संगवारी हो, देखो ए दे, अभी ले एकर बंद नहीं होए कहाथे, वो तो मोर मम्मी। कैसे करत देखो संगवारी हो। तो देखो संगवारी हो, दे निमारे बैठत हे दे। अच्छा, दो ठन रहिस हे यार। तीन ठन हे वो बड़े हा। बड़े, हाँ, मैं देख डारे हूँ। अउ होई बाबू, खुदा ना। बाम्बी अतका ल अलगे बीन देबे। ये दे बाबू। ए गुनवा ला, बाम्बी अउ गुनवा ला एक ठन अंदर। वो दे। जिंदा जिंदा फ्राई कर देबे। सौगे, सौगे, सौगे बोलथे जी, सौगे। ठीक तो कहत हे। वाह यार। अउ कुछ नहीं चाहिए। तुम रोज आए कर इसने लेके जाने। ए, भैया ल कहे हन तो बिचरा जोगाड़ी से यार बाबू। जोगाड़ी से नहीं, धरेच गे रहिस हे। हाँ हो, मतलब धरेच गे रहिस हे। फोन कर रिश्ता लोई कर अल्लाह भी जान जा, हमारे क्या घर में एक बबलू दी है, सब कर रही तो। ओ बिचरा ल पौवा सौवा पिया था। पौवा लेके जावे। तो संगवारी हो, हमन के ना मछली हर निमरा गे और शाम भी हो गे संगवारी हो, निमारत निमारत। तो बबलू दी फ्राई करत हे संगवारी हो किचन में। तो चलो मैं दिखात हूँ आप मन ला, बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, देखो ये दे मछली फ्राई होथे, अलग अलग फ्राई करत संगवारी हो। का बोलथे, एती थोड़ा अलग मछली हे और टेंगना बोलथे वो, अउ बाम्बी, अउ ये कोतरी अउ सलंगिया। एती संगवारी हो मसाला पिसा गे, देख सकत हो, ये दे मछली के खादा हे। और एती होथे संगवारी हो बड़े मछली के फ्राई, अउ ये वाला तो देख सकत हो संगवारी हो पूरा लगे हे। ये देखो, देखो संगवारी हो, ये धनिया हो डाल दिया यार। तो संगवारी हो देखो ये दे मस्त। और एक बार हमन के किचन ला देख लो संगवारी हो, पूरा कैसे किचन है हमन के। एती पूरा अचार के वैरायटी संगवारी हो, देखो अचार, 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 अचार। हाँ, लेगबो ना, लेगबो ना अचार। एकदम तो पूरा लेगबो कछु कछु। एती संगवारी हो बर्तन, बर्तन, कप, ग्लास। तो संगवारी हो मस्त हमन के मछली बनत हावे। और जेमन सूखा चिखथे, तेमन चिखत हे संगवारी, पापा चिखत हे मस्त। और लाइट कट जाथे संगवारी हो यहाँ। और किट्टू बेटू के याद आथे मोला, सुंदरू के मोर। तो संगवारी हो, चलो आप मन बने रहो व्लॉग में। मैं ना सब्जी बन पाही ना तो लास्ट में दिखाहूँ आप मन ला, तेकर बाद व्लॉग ला खतम करूँ संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ पे पूरा सब्जी बन के रेडी हो चुके हे और हमन कढ़ाई से रिता भी देन संगवारी हो। और यहाँ पे बचे हुए दाल ला सुखावत हे। तो चलो संगवारी हो, बस आज के व्लॉग में इतना ही। सब्जी हमन के मस्त यम्मी बने रहिस संगवारी, सब झन ला बहुत पसंद आइस हे और सबके खाना पीना भी हो गए संगवारी हो। तो चलो बस आज के वीडियो में इतना ही, मिलबो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार।